हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। ब्लॉग की शुरुआत कर दी थी दिल्ली में डिनर करने के साथ। सवेरे उठ गई थी मैं और उठ के पी लिया था मैंने एक गिलास पानी और फिर मैंने चाय पी ली थी। चाय पी के मैंने झाड़ू काढ दिया था, मेरी माँ ने पोछा लगा दिया था और मैं आ गई थी ऊपर। ऊपर आके मैंने पहले झाड़ू काढ़ा, कल रात में जसवीर ने बुगड़े खिंडा दिए थे और फिर मैंने ऊपर को सारा को पोछा लगा दिया था और कर दिया था रूम सेट। और फिर मैं नहा ली थी, नहा के मैं नीचे चली गई थी और कूटण लगी थी हरी मिर्च की चटनी। पहले चटनी कूट दी थी और फिर तोरी छील ली थी। तोरी की सब्जी भी बनावांगे हम सवेरे और चटनी भी। सब्जी छोंक दी थी मैंने, आटा छाणन लगी थी मैं। आटा छाण के फिर मैंने आटा गूंद दिया था। आटा गूंदे पाछे बर्तन घणे हो रहे थे तो मैंने बर्तन भी धो दिए थे साथ साथ। फिर मेरे ताऊ जी होर आ गए थे, मेरे पापा होर बात करने आए थे खेती बाड़ी के बारे में। और फिर हमने कर दी थी दिल्ली चलण खातर तैयारी। सारा ते हम करण लगे थे बाय बाय, मेरे ताऊ और मेरी ताई होर तक। फिर जसवीर भी आपकी दादी होर ने बाय करी थी और साथ में फिर अपने दादू होर तक भी बाय कर ली थी। फिर हम पहुँच गए थे बहादुरगढ़। इस दुकान के मतलब जो पकौड़े हैं नी, वो है बहुत ज़्यादा मशहूर। तो हमने पकौड़े भी ऑर्डर कर दिए थे, मिर्च के, प्याज के, गोभी के, साथ में कुल्हड़ चाय। इनकी कुल्हड़ चाय भी बेस्ट हुआ है और पकौड़े भी बेस्ट हुए। फिर हम चल दिए थे खा पी के वापस दिल्ली कानी। इतना मेरे पापा का फ़ोन आ गया था। जसवीर ने कर ली थी मेरे पापा तै बात, मतलब अपने दादा तै, और इस बात करते करते हम पहुँच गए थे घरा। घर था मतलब तीसरी बिल्डिंग थी, हाँ। तो मोनू गले जसवीर ने ले रहा था, गले सामान ले रहा था बहुत सारा, और हम पहुँच गए थे घरा। फिर हमने दे दिया था मेरी जिठानी तक सरप्राइज, क्योंकि इन्हें बेरा कोनी था हम भी आने लगे। दीदी के पास जाओ, हेलो कर लो, हेलो, हेलो कर ले प्रावी। माइक पर और ले आओ नीचे जाके। हाँ, हेलो प्रावी, ठीक है, हेलो कर ले दीदी से। अपनी चीजें देने लग गया दीदी को। मुझे तो लगा था तुम्हारी लड़ाई होएगी। बट, वो बट। आने दे। क्या है जसू ये? हाथी। हाँ, बोल। ताई आ गई, ताई। Hello, hello, hello. अरे, अकेले मेरे लिए चाय है और किसी के लिए ना भी, मेरे देवर और देवरानी दोनों के लिए चाय है। मुझे पता है इनकी फेवरेट है चाय, इसलिए आते ही चाय जरूर पीनी। इसे पूछ लिया मैंने, चाय पियोगे क्या? गैस तेज करी, मैंने तो चाय भुन जाएगी, वही तो इतनी देर में चाय निकल गई। मैं बोली, रुक जा, मैं ब्लॉग बना लूं। मैं सोचा अच्छी उबाल के चाय पिलाती हूँ। कोई नहीं, कोई नहीं, हो जाता है कभी कभी। हाँ, कभी कभी हो जाता है। फिर प्रावी बोली, चाची, मेरे गेले क्रिकेट खेल लो, गाँव में जाओ नी जब तो जमा ओपरापण करे मेरे ते भी और सब ते भी। और उरे आज इसने जमा भी ओपरापण कोनी करे। जसवी तक भी अपने सारे टॉयज दे दिए और मेरे तक भी नू करेगी, चाची चलो, चाची चलो, क्रिकेट खेलते हैं। मतलब इसने मेरा पीछा कोनी छोड़ा। आज तो इसने ना अपना पापा पूछा, ना अपनी मम्मी, बस चाची है, चाची, चाची, चाची रही। और जसवी तक भी टॉय देती रही साथ में, और ऐसे बोलती रही, चाची क्रिकेट खेलो, क्रिकेट खेलो। फिर हम चाची बेटी खेलने लगे थे क्रिकेट। और फिर मामे मतलब गाँव में तै जो जो सामान लेके आए थे, बहुत सारी घिया, नींबू, मतलब मौसमी, और दो बोतल दूध की, और या पूरी कैनी मतलब लासी की लेके आए थे, आधी भर के लाए थे या बिसलेरी वाली कैनी। और फिर ये दोनों बेबे खेलने लगी थी हाथी। शुक्र है दो हाथी थे, नहीं तो इनकी कसूती लड़ाई माच रहा थी यहाँ पे। फिर खेलने लगी थी हाथियां गेले दोनों बेबे। इसे समझ में नहीं आती कि ये चीज देखनी है। देखिए, यहाँ कदे एकदम है जूरा ने। पीछे आ जाओ। यहाँ पे बेटा कोनी आवेगा। अरे ते बुला लग रही है। क्या जसवी है? क्या जसवी है? अरे क्या बना दे? ये दीदी बर्तन धो रही है। या प्रावी मेरा पीछा नहीं छोड़ रही। आ जा जसवी। फिर जसवी खातर मैंने कर दिया था दूध गर्म, तो ज़्यादा गर्म हो गया था, तो मैं कढ़ाई में पानी डाल के दूध ठंडा करने लगी थी। ठंडा होए पाछे फिर मैंने बोतल में डाल के दे दिया था जसवी तक। मैं जसवी तै दूध प्याऊँ थी और प्रावी अपना पापा पे हैंकी लेके आई स्पेशल कि मैं मतलब जसवी का मुंह साफ करूँगी, दूध लग गया। और जसवी करावे कोनी थी, जसवी को बेचैनी सी हो थी। जब मुंह साफ कर रही थी। तो फिर मेरी जिठानी ने और प्रावी ने डाली थी एक जैसी ड्रेस और हम चले गए थे नीचे। नीचे जाके न्यू डिसाइड कोनी हुआ था कौन किते बैठेगा कौन, क्योंकि दोनों एक जगह हो यार बैद करे थी, प्रावी और जसवी। फिर मोनू जी और जसवी तो बैठ गए थे आगे और प्रावी ने लेके हम बैठ गए थे पीछे, क्योंकि या प्रावी है जो थोड़ी ज़्यादा शरारत करे है और जसवी मतलब शरीफ है, शरीफ बच्चा है जसवी। तो पास पास में दोनों बेबे घणी अलबैद करे थी और जसवी तो मतलब खुश हो रहे जाओ थी जब भी प्रावी किलकी मारे थी। फिर हम पहुंच गए थे मिराज में और गए थे हमें मतलब खाणा खाण, डिनर करण। फिर जसवी प्रावी की चप्पल पहर रही थी और पी पी बाजे थी, तो जमा पूरी राजी हो रही थी, आपे आप चाल रही थी, आपे आप पैर ठावे थी जसवी तो। फिर मैंने ये दोनों पैड़ियाँ पे को चढ़ा दी थी और पहुँच गए थे हम ये रेस्टोरेंट में। और उरे ने देखो, मतलब अपनी ये कोई कलाकारी बना रखी साउथ इंडियन साइड की, मतलब सारी उस सब में लाइट थी बनवा रखी, पता नहीं बना रखी है जो भी है, मतलब सुंदर थी ये। फिर जसवी चढ़ गई थी, प्रावी चढ़ गई थी टेबल पे और इतनी देर में ही आ गया था हमारे खातर पानी और लस्सी है। मतलब सब तै पहला यही देवे लस्सी और पानी। फिर हमने जो जो ऑर्डर करा था, मसाला डोसा और एक पता नहीं कौन सा पाउडर डोसा, ध्यान में कोनी, वो आ गया था। और एक चीज़ और इनकी अच्छी थी, ये सारी चीज़ें केला के पापड़ पे ही लेके आए थे, जो भी ऑर्डर था हमारा वो सब कुछ। फिर इन्हें रख दिया था साइड में नारियल चटनी और लाल चटनी, सांभर, और फिर ये मंगा लिया था हमने पाव। फिर हमने कॉफ़ी मंगा ली थी और शुगर के पाउच देख के तो न्यू हो रहा था गिणा कि ना गिणा, क्योंकि आपने बेरा ही होगा शुगर वो तो बहुत बड़ा रोला हो रहा है, मतलब चीनी पे किस रेट तक पहुंच गई। ऊँ तो कॉफ़ी की मेरा टोटल मतलब 30-20 रुपये की हो और शुगर डाले पाछे तो 250-300 की होगी थी। और फिर हम चल दिए थे बाहर, और बाहर था ये मतलब नंदी महाराज, नंदी की फ़ोटो थी। तो पहला जसवी ने धोक लगाई, फिर जो भैया गेट खोलें थे मतलब उन तक हेलो करी और फिर उन गैल बात करने लगी थी। मतलब जसवी किते भी ओपरापण कोनी करया करती, सब गैल घुल मिल जाया करे है। फिर जसवी नंदी ती बात करने लगी थी, कई बार तो या न्यू करे थी गाय गाय गाय, फिर पता है मखा बेटा गाय कोनी है, नंदी महाराज जी हैं ये। और फिर मेरी जिठानी और प्रावी के बना दी थी मैंने छोटी सी वीडियो, जसवी देख लो कसूती माच रही थी। पापा तै न्यू कह थी बार बार कि पापा मुझे ऊपर उछालो, ऊपर उछालो। जमा खेल रही थी आज, क्योंकि कुछ तो लाइट थी उड़े बहुत सारी। फिर हम आ गए थे घरां, जसवी बोली मैं तो पैदल चलूँगी। मैं ठीक है भाई, पहुँच गए थे और लॉक मन्ने ही खोला था सबसे पहला, क्योंकि हमें ऊपर सबसे पहला हमें पहुँचे थे। आज के व्लॉग में इतना ही, मिलते हैं मेरे नेक्स्ट व्लॉग में। राम राम जी सभी को।